जाना है जी, मकान मालकिनी फिर 500 रुपया बढ़ा दिल तू। कहल तू कि जुलाई से 500 रुपया ज्यादा करके दी है। तो तू का कह दिलहु? हम कह दिलिन कि डेरा खाली कर देबो, हर 6 महीना पर के 500 रुपया बढ़ावा है। तो अगला जब मकान मालकिनी तोरा मिलता थी तो कौन जाना है कि उस शरीफ तोरा मिलता थी? ऐसा ना मिलता थी, हर बाते बात पर टोकित रहता थी, इनखा से बढ़िया मिलता थी। ई कोठा पर लइकन खेलित रहा है तो नीचे से दौड़ल जा थी, हमर कोठे पे गिर जते। ऐसा काहेला बनलन हन कमजोर जे लइकने से कतो कोठा गिर जते। बाहरे खेले जा है तो खिड़की टूट जते कि बॉल से मत खेल, तो लइकमन कौची से खेलती जी? का करबो, बर्दाश्त करे पड़तो भाई। वो इतना पैसा लगा के बनल थी मकान तो कुछ तो अपन सिक्योरिटी देखता थी ना। तब मकान बनल थी पैसा लगा के, तो हमनी के फ्री में रख ले हथी, बिना पैसा देले रही थी। और वो सबसे ज्यादा हमनी से ले हथन, 10 रुपये ले हथी बिजली बिल के, और जहाँ 8 रुपये लेवे के है तो ज्यादा ले थन कि ना, हमनी से वसूली थन। पानी गिरा भाई ओकरा ला तनी ना हल्ला कर रहा थी, बताऊं तो पनिया में बोरल रहा है कि कमे भर गिरा है। गेस्ट आवेला वैसे ही करा थन, तोरा ही बड़ी ज्यादा गेस्ट आवत, आदमी ज्यादा है तो नहीं आवत, आदमी के भगा दी। का करबो भाई, सब मकान मालकिनी देखा थी कि इनका हम बड़ी आदमी आवे है, यही चल तो बोलित रहा होता थू। हम 500 रुपया ना हर महीना उनका बढ़ा बढ़ा के देवे, 6-6 महीना पर लगी तन के अथी खोल ले। तो जितना तू बचाबो ओकरा जाए तो खाली करे में डेरा ऐसी पैसा खर्चा हो जतो, तो बर्दाश्त करे सब चीज। हम बतिया ले भी उनका से, बतिया लिया हूँ। अगर देवे 500 रुपया ज्यादा ना तो हम कह दिया हूँ कि लइकन खेला तो दौड़ल जा हथन, कोई गेस्ट आवा है तब करित रहा था कि तोरा इतना पानी गिरलो ने हाइल को तो आते आदमी तो रात भर राती तो नहाती ना जी, ऐसी चल जाए। अरे सब मकान मालिक के मलकिनी के के हाल है, उनका लगाए कि हमारे मकान में गिर जात लइकन के खेले से, और उनके लइकन पोता पोती खेलते तब कुछ ना हो भाई, लेकिन रेंटर के प्रति सबके मोनोपोली हो गए। ऐसे करतन तो कोई ना रहते, अब हम तो रही जाई थी जैसे सब कोई के कहल थी ने, सब ऐसे हल्ला करके धैले। तो का करबा, बर्दाश्त करे पड़तो। मकान तो हमनी के नहीं के मनी जाके रह भाई, तू मकान मालकिनी बनबाऊ तो ऐसी रेंटरवा पर हल्ला करवाओ। ऐसे हम ना करबे जैसे। अरे अभी सब कोई बोला है, बाद में ऐसी हल्ला करा थी लगे कि मकान थोड़ा हम बतिया लेबे रहे दे, मकान न बनल ने लई कि ताजमहल बना कर रख देलन उनखाला तो ताजे महल है के पैसा बढ़ रहले है।